संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के प्रश्नावली 18.2 के कुछ प्रश्न ला हल करके दिखाहूँ। अंग्रेजी में हमन प्रश्नावली ला एक्सरसाइज बोल देथन, तो अंग्रेजी में एला का बोलबो हमन हा, एक्सरसाइज नंबर 18.2। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 7। ये का बोलत हे, नीचे दी गई आकृतियों को एक चार तह, चार तह मतलब चार परत बोल सकत हन, ठीक है, चार परत वाले वर्गांकित कागज पर बनाते तो कैसी दिखती, सोचकर वैसी ही आकृति अपने कॉपी में बनाओ। यदि नहीं सोच पाते तो कागज काटकर पता लगाओ। ठीक है, मतलब ये ह का बोलत हे कि कोई वर्गांकित कागज म यदि हमन अइसने आकृति बनाबो, ठीक है, त वो ह कौन से प्रकार से दिखही, त ओला आगे आप मन बनाओ कहत हे। ठीक है, अउ यदि आप मन नहीं सोच पावत हो तो का करव, कागज लव अउ आकृति ल काटव, अउ जैसे आकृति आप मन ला मिलही वैसे बनाना है। ठीक है, तो एकर बर देखव का करेंव मैं हा, मैं एक ठो कागज लेंव। ठीक है, कागज दिख गया आप मन ला, ये प्रकार से हवय अभी चित्र ह, कागज भी है। ठीक है, तो ओकर बाद का करेंव, कागज ला मोड़ेंव। ठीक है, कागज ला मैं मोड़ेंव अउ फिर मोड़ेंव, मतलब ये चार प्रकार से मोड़ लेंव। अब ये ह ऐसे दिखत हे। ठीक, ये अब एला काट के हमन ला, एला काटबो, ओकर बाद खोलबो, जैसे चित्र बनही ओ हिसाब से चित्र ला हमन पूरा करबो। ठीक है संगवारी हो, तो मैं काट के लावत हूँ। तो संगवारी हो, देखो ये कागज ला मैं का करेंव, काट डरेंव। ठीक है, अब एला हमन खोलथन, तो खोलबो जब एला, तो ये ह कुछ ये प्रकार से ये आकृति के निर्माण होही। ठीक है, ऐसे आप मन देख सकत हव। ठीक, तो यही आकृति ला हमन ला का करना है, ओमा बना देना है। ठीक है, तो ये ह कुछ बनाहू आप मन ह, तो कुछ ये प्रकार से इसे बनही। ठीक, ये आकृति हरे और ये ह ये प्रकार से बनही। आप मन ह जब कागज ला काटहू तो आप मन बहुत अच्छा से आकृति ला बना पाहू। तो संगवारी हो, ये तरीका से ये आकृति ला हमन ह पूरा कर पाएन। अब संगवारी हो, हमन ला ये वाला चित्र दे हवय। ठीक है, इहू म हमन वही तरीका अपनाबो। ओकर बर मैं ये चित्र ला बनाए हव। ठीक है, का करे हव, पहली एक ठो कागज लेव। ठीक है, ये कागज लेव, ओकर बाद का करेंव, मैं कागज ला मोड़ेंव। ठीक है, मोड़े के बाद एमेर चित्र ला बनाए हव। अब ये चित्र ला काट के लात हव, जइसना चित्र बनही ओला एमा हमन ह बना देबो। तो संगवारी हो, देखो ये चित्र ला मैं ह काट के ले आए हव। ठीक है, अब एला खोलथन, कइसना चित्र के निर्माण होवत हे। तो एला यदि खोले जाए, तो ये प्रकार के चित्र के निर्माण होवत हे। ठीक है, आप मन देख सकत हव, ये प्रकार के चित्र कइसे निर्माण होवत हे। ठीक, तो ये चित्र ला हमन ला ओमा बनाना है, तो चलो बनाथन। तो ये ह कुछ ये प्रकार से बनही, आप मन ह खुद से भी बना सकत हव। ओकर बाद ठीक, तो आप मन बनाहू तो ये ह बहुत आप मन से अच्छा से बनही। ठीक है, मैं आप मन ला केवल समझाए बर वो चित्र ला बनाए हव। तो ये चित्र ला हमन कुछ ये प्रकार से बनाबो। अब संगवारी हो, हमन ला ये वाला चित्र दे हे, फिर मैं हा का करे हव, कागज ला चार बार मोड़ ले हव, है ना, फिर ये चित्र ला बनाए हव। ठीक है, अब ये चित्र ला हमन काट के पता करथन कि ओकर बाकी जो चित्र बनही ओहा कइसे बनही। तो संगवारी हो, ये चित्र ला काट के ले आंव मैं हा, ठीक है। अब एला खोलथन, है ना। तो जैसे चित्र हमन ला मिलही, वैसे हमन हा चित्र ला बना देबो, ठीक है। तो ये प्रकार से ये जो चित्र हवय, वो ह मिलिस, ठीक है, ये प्रकार से। तो बाकी के ओकर चित्र ला चलो पूरा कर देथन। तो ये ह कुछ ये प्रकार से बनही। अउ ठीक ये प्रकार से आप मन जब बनाहू तो आप मन से अउ अच्छा से बन सकत हे एहा। ठीक है, आप मन भी काट लूहू अउ आप मन ला तो अउ अच्छा से एहा बन सकत हे। तो संगवारी हो, ये जो हमन ला तीसरा चित्र दे रहिस हे, ओकर हमन बाकी ला जो भरना रहिस, बनाना रहिस, ओला हमन हा बना डरेन। तो संगवारी हो, चौथा प्रकार के चित्र हमन ला अइसने दे हे, पूरा प्रक्रिया ला उही करना हे। ये दे मैं हा एकर मैं कागज म चित्र बना डरे हूँ, ठीक है। अब एला काट के लाथन, ओकर बाद समझ म आही कि बाकी के एकर चित्र जो ओकर तीन भाग म हे, कैसे बनही, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ये चित्र ला, ये जो आकृति हवय, एला मैं काट के ले आए हूँ। अब खोल के देखथन एला, तो हमन ला पता चलही कि एकर बाकी के जो चित्र हवय, वो ह कैसे बनही, ठीक है। तो ये चित्र ह जो है, बाकी ह ये प्रकार से एकर बनही, ठीक है। तो काट के लाएन तो समझ म आ गे, है ना। अब बाकी एकर चित्र ला चलो बना देथन, ठीक है। तो ये ह ऐसे, ऐसे, है ना, अउ कुछ ये प्रकार से। ओकर बाद ये ह ऐसे, ऐसे, अउ फिर ये ह कुछ ये प्रकार से ऐसे बनही, ठीक। अउ ये ह है ना, ओकर बाद ये प्रकार से एकर जो चित्र हवय कुछ ऐसे बनही, ठीक है। तो संगवारी हो, आप मन से अउ अच्छा से बन सकत हे, आप मन बना लेहू, मैं केवल आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 7 ह, ओला हमन पूर्ण कर पाएन। जो वो बोले रहिस हे, यदि आप मन सोच नहीं सकव तो कागज काट के देखव। तो मैं आप मन ला प्रायोगिक रूप म ये प्रश्न के उत्तर ला समझाए के प्रयास करे हूँ। संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव अउ घंटा ला बजाए बर झन भुलाहू, काबर जब भी मैं हा कोई नया वीडियो डालहूँ तो ओकर नोटिफिकेशन आपके मोबाइल म सबसे पहली पहुँचही, तो आप मन मोर वीडियो ला तुरंत देख सकत हव। अउ संगवारी हो, प्रयास करव कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से, मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, तो आपसे भी निवेदन हे कि यदि आप मन कम पढ़े लिखे हव, तो आपके लइका के साथ अउ मोर साथ मिल के आप मन ह गणित विषय के पढ़ाई कर सकत हव, अउ साथ ही साथ अपन लइका ला अच्छा से ही समझा सकत हव अउ पढ़ा सकत हव। तो संगवारी हो, देखव, सीखे के कोई उम्र नहीं होवय, ठीक है। पढ़ना लिखना बहुत अच्छा बात है, आप मन अपन लोग लइका ला भी अच्छा से पढ़ा सकहू। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।